सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रिजर्व बैंक रेपो रेट में 0.40% के कैलक हे वृद्धि, अब कर्जा हो जाए महंग। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार महिला सभे लेल शुरू कैलन आत्मनिर्भर अभियान। इसरो चंद्रमा और मंगल के बाद अब शुक्र ग्रह पर मिशन भेजे के योजना बनौलक हे। नार्दिक देश के साथे मुलाकात के बाद भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का युद्ध के दुष्प्रभाव से दुनिया के बचावल बड़ जरूरी है। बिहार मैट्रिक कंपार्टमेंट के परीक्षा आज से। बिहार के मंदिर और मठ के बिकल जमीन वापस कैल जाए, ऐसा सरकार कह रहा है। बिहार में शारीरिक शिक्षक नियुक्ति लेल मैट्रिक पास अभ्यर्थी भी होयतन एकर पात्र। बिहार के विश्वविद्यालय और कॉलेज में अब 50% क्लास ऑनलाइन आयोजित करल जाए। नवनीत राणा और उनकर विधायक पति रवि राणा के भेटायल आखिरकार जमानत। भागलपुर के नवगछिया अनुमंडल के अमिया बाजार में 36 इंच के दूल्हा के बियाह 34 इंच के दुल्हन के साथे होयल। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 71वां दिन है। रूस लगतरिये यूक्रेन पर गोला बारूद बरसा रहा है। रूस से तेल न खरीदतन यूरोप के देश, साथे साथे बैंकिंग लेन देन भी बंद कैलन। श्रीलंका के प्रधानमंत्री महिंद्रा राजपक्षे के खिलाफ अविश्वास प्रस्ताव पेश। पेरिस में प्रधानमंत्री मोदी फ्रांस के राष्ट्रपति इमैनुएल मैक्रो के साथे कैलन मुलाकात। बोर्निया द्वीप पर 40 लाख पुरान जंगल भेटायल। इस्लामिया रहबर कमेटी काल चक्र मैदान बोध गया में आयोजित कैल ईद मिलन समारोह। ई अवसर पर कवि गोष्ठी सह मुशायरा के भी आयोजन कैल गेल। जमेता रेल फाटक टूटे से घंटों रेल परिचालन बाधित रहा। जीटी रोड पर राजापुर पीलभीर बाइक हादसा में 2 गो युवक के दर्दनाक मौत हो गया। नगर प्रखंड के दुर्वे गांव में शहीद राजेंद्र प्रसाद के मनावल गए 34वां शहादत दिवस। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में बेंगलुरु चेन्नई सुपर किंग्स के 13 रन से हरा दिलक। आईसीसी रैंकिंग में टेस्ट में ऑस्ट्रेलिया, वनडे में न्यूजीलैंड तथा टी20 में भारत नंबर 1। चैंपियन लीग में लिवरपूल 10वीं बेर फाइनल में जगह बनौलक है। आईपीएल में लिविंगस्टोन स्टोन जर्डन 117 मीटर के लम्हर छक्का। कोविड-19 के चलते न्यूजीलैंड थॉमस कप के फाइनल से हटल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में मई महीना में सामान्य से बेसी पानी बरस सका है। साथे साथे बिहार के 9 जिला में आज गरज के साथ पड़ सका है छींटा। गर्मी है, गर्मी से बचते, कोरोना भी बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगा थे। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम।